ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله لا خالق إلا الله لا مالك إلا الله لا معبود إلا الله لا مقصود إلا الله هو الأول والآخر والظاهر والباطن أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ولا نظير له ولا ند له ولا زد له لا مثل له ولا مثال له وأشهد أن محمدا عبده ورسوله صلى الله تعالى على آله وأصحابه وأزواجه وأتباعه خصوصا على أبي بكر وعمر وعثمان وعلي رضوان الله تعالى عليهم أجمعين. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا كتب عليكم الصيام كما كتب على الذين من قبلكم لعلكم تتقون أياما معدودات. وقال الله تعالى في مقام آخر: إنا نحن نزلنا الذكر وإنا له لحافظون. وقال الله تعالى في مقام آخر: إنا أنزلناه في ليلة القدر وما أدراك ما ليلة القدر ليلة القدر خير من 1000 شهر تنزل الملائكة والروح فيها بإذن ربهم من كل أمر سلام هي حتى مطلع الفجر. وعن أبي هريرة رضي الله تعالى عنه قال: قال رسول الله صلى الله عليه وسلم: قال الله عز وجل: كل عمل ابن آدم له إلا الصوم فإنه لي وأنا أجزي به، أو كما قال النبي صلى الله تعالى عليه وسلم. صدق الله مولانا العظيم، ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين، والحمد لله رب العالمين. صدق الله العظيم. सभी दोस्त दिल जो मोहब्बत से दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। माशाअल्लाह अज इन मस्जिद अली शेर में हज़रत मौलाना साईं मोहतरम मौलाना नियाज़ुल्लाह मुस्तफ़ी साहब जी दावत ते कुरानुल मजीद जे ख़त्म जे मौके ते अल्हम्दुलिल्लाह साईं मौलाना नियाज़ुल्लाह साहब तमाम बेहतरीन अंदाज़ में बयान करे रहा हुआ। मां चंद मिनट तव्हांजे अॻियां जेके कुछ आयतूं हदीस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ी आहे इन जो तर्जुमो मुख़्तसर तफ़सीर बयान करे मां पंहिंजी जगह वठंदुमि। मुंहिंजा मोहतरम दोस्तो, कुरान मजीद जो ख़त्म जो मौक़ो आहे। अल्लाह तबारक व तआला असां कमज़ोर बाननि खां
क़ुरान मजीद अलिफ लाम खां वठी वन नास ताईं अल्लाह तबारक व ताला असां खां ही क़ुरान मजीद जो ख़िदमत जो अल्लाह तबारक व ताला असांखे मौक़ो ॾिनो। अल्लाह तबारक व ताला जी वॾी महिरबानी आहे। मुंहिंजा मोहतरम दोस्तो, भाइरो ऐं बुज़ुर्गो, क़ुरान मजीद जो ही मौजज़ो आहे। कमज़ोर खां कमज़ोर, पोढ़े खां पोढ़ो माण्हू, ज़ईफ़ खां ज़ईफ़, अल्लाह तबारक व ताला असांजे सीननि में क़ुरान मजीद खे जमा कयो। मुंहिंजा भाइरो, सभ खां पहिरियां क़ुरान मजीद जो हाफ़िज़, क़ुरान मजीद जो कारी अल्लाह तबारक व ताला पाण। अल्लाह तबारक व ताला फ़रमायो, इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून। अल्लाह तबारक व ताला फ़रमायो, असां क़ुरान मजीद खे नाज़िल कयो आहे, असां ई क़ुरान मजीद जा मुहाफ़िज़ आहियूं। मुहाफ़िज़, हाफ़िज़ जेको आहे पहिरियों अल्लाह तबारक व ताला जी ज़ात आहे। ऐं दुनिया ते ॿिए नंबर में क़ुरान जो हाफ़िज़, क़ुरान जो कारी इमामुल अंबिया, सरताजुल अंबिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं जन वेठा आहिनि। क़ुरान मजीद में सूरतुल क़ियामा आहे। सूरतुल क़ियामा में क़यामत जे मंज़र जो बयानु आहे। ला उक़सिमु बियौमिल क़ियामा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीने अतहर ते इहे आयतूं नाज़िल थियनि पियूं। क़यामत जा मंज़र जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़रिए नाज़िल थियनि पिया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन आयतनि खे यादि करण जी कोशिशि पियो करे, ज़बान खे चोरे पियो। जीअं इहे अल्फाज़ जेके नाज़िल थिया आहिनि, ईअं न थिए जो जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम हलियो वञे ऐं मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां इहे आयतूं विसरी न वञनि। मुंहिंजा भाइरो, अल्लाह तबारक व ताला क़यामत जे मंज़र खे जेको बयानु करे पियो, आयतूं नाज़िल थियनि पियूं, अल्लाह तबारक व ताला यकदमि उन्हनि खे मटाए करे अल्लाह तबारक व ताला पंहिंजे महबूब नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तरफ़ मुतवज्जे थिया। अल्लाह तबारक व ताला फ़रमायो, ला तुहर्रिक बिही लिसानक लितअजल बिही, इन्ना अलैना जमअहु व क़ुरआन फ़इज़ा क़रअनाहु फ़त्तबिअ क़ुरआन। अल्लाह फ़रमायो, ए मुंहिंजा महबूब नबी, जल्दी न कर, पंहिंजे ज़बान खे चोर न, पंहिंजे ज़बान में हरकत न ॾे, यादि करण जी कोशिश न कर। ईअं न सम्झ त जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम हलियो वेंदो, तोखां क़ुरान मजीद जूं आयतूं जेके नाज़िल शुदा आहिनि विसरी वेंदियूं। ए मुंहिंजा नबी, ला तुहर्रिक बिही लिसानक लितअजल बिही, इन्ना अलैना जमअहु व क़ुरआन। असां तुंहिंजे सीने अतहर में क़ुरान मजीद खे जमा करे छॾींदासीं। ए मुंहिंजा महबूब नबी, तोखां क़ुरान न विसरंदो। 14हीं सदी जो को हाफ़िज़ न आहे जो न पढ़े त विसरी वञे। ए मुंहिंजा महबूब नबी, तूं क़ुरान मजीद जी तिलावत कर या न कर, जेका तुंहिंजे सीने अतहर ते असां नाज़िल कयो आहे। इन्ना अलैना जमअहु व क़ुरआन, तुंहिंजे सीने में असां क़ुरान मजीद खे जमा कयो। फ़इज़ा क़रअनाहु फ़त्तबिअ क़ुरआन, जॾहिं तूं क़ुरान पढ़ंदे, बसि क़ुरान ई पढ़ंदे, तोखां विसरंदो न। सभ खां पहिरियों कारी केरु आहे? अल्लाह तबारक व ताला जी ज़ात आहे। अल्लाह तबारक व ताला आसमान ज़मीन ठहण खां पहिरियां अल्लाह तबारक व ताला रिवायतनि में आहे, सूरत ताहा, सूरत यासीन जी तिलावत कई। जॾहिं फ़रिश्तनि ताहा ऐं यासीन खे ॿुधी करे फ़रिश्ता हैरान थी विया ऐं चवणु लॻा, ख़ुशख़बरी हुजे उन्हनि उम्मतनि ते, उन्हनि माण्हुनि ते जंहिंखे अल्लाह तबारक व ताला इहो क़ुरान मजीद अता कंदो। मुंहिंजा भाइरो, अल्लाह तबारक व ताला ॿिया बि आसमानी किताब नाज़िल कया, तौरात, ज़बूर, इंजील, आसमानी ॿिया सहीफ़ा किताब। सिर्फ़ु उन्हनि खे किताब चयो वेंदो आहे, उन्हनि खे कलाम न चयो वेंदो आहे। कलाम चइबो आहे ज़बान खां पढ़ण खां, ज़बान सां पढ़ण खे, ज़बान सां ॻाइण खे कलाम, असां बि सिंधी में कलाम चवंदा आहियूं।
असल में अरबी लफ़्ज़ आहे कलाम। तौरात, ज़बूर, इंजील उहे सिर्फ़ु किताब आहिनि। अल्लाह तबारक व तआला तौरात, ज़बूर, इंजील खे लिखियो पढ़ियो न। क़ुरान मजीद अल्लाह तबारक व तआला जो किताब बि आहे, कलाम बि आहे। अल्लाह तबारक व तआला जेॾी महिल क़ुरान मजीद खे लिखियो, लिखण सां क़ुरान मजीद खे पढ़ियईं बि सही। हा, क़ुरान मजीद हारून रशीद वक़्त जो बादशाह, नेक बादशाह गुज़रियो आहे। हारून रशीद हर साल हिकिड़ो वॾो प्रोग्राम मुनक़द कंदो हुयो, वॾो हिकिड़ो जलसो घुराईंदो हुयो, जंहिंमें तमामु मज़ाहिब जा माण्हू ईंदा हुया। हर साल हिकु पादरी ईंदो हो, कॾहिं अची तौरात पढ़ंदो हो, कॾहिं अची इंजील पढ़ंदो हो, कॾहिं ॿियो किताब अची पढ़ंदो हुयो, पंहिंजो बयानु कंदो हो। हिकु चकर उहो साॻियो ई माण्हू आयो, अची क़ुरान पढ़ी। हारून रशीद परेशान थी वियो, हीउ माण्हू हर साल ईंदो आहे, पंहिंजे मज़हब खे चेंज थो करे, बदिले थो, हिन साल आयो आहे क़ुरान थो पढ़े। फारिग थी करे हारून रशीद उन खां पुछा कयो, तूं कॾहिं अची तौरात पढ़ंदो आहीं, कॾहिं अची इंजील, कॾहिं ज़बूर, हिन साल आयो आहीं त क़ुरान थो पढ़ी। उहो पादरी चवणु लॻो, उहो माण्हू मुस्लमान पोइ थियो, चवणु लॻो, मां हर किताब में रद्दो बदल कयो, हर किताब जे अंदरि मां पंहिंजूं शयूं विधियूं, मूंखे केरु चवण जे लाइ तयारु कोन हो। जॾहिं मां क़ुरान मजीद खे खयो, क़ुरान मजीद जे अंदरि रद्दो बदल जी मां कोशिशि कई, मूंखे हर तरफ़ खां हक़ल आया, हर तरफ़ खां मूंखे माण्हू चवणु लॻा। मां सम्झी वियुमि अगरि हक़ जो किताब आहे अल्लाह तबारक व तआला जो कलाम क़ुरान मजीद आहे। मुंहिंजा भाइरो, अल्लाह तबारक व तआला असांखे नसीब कयो। तौरात, ज़बूर, इंजील जा अगरि हाफ़िज़ हुया त उन वक़्त जा नबी हुया, उम्मती न हुया। असांजे नबी हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे 1400 साल थी विया आहिनि, अञा बि क़ुरान मजीद जा हाफ़िज़ वधंदा वञनि था। मर्द बि हाफ़िज़, नंढा बि हाफ़िज़, पोढ़ा बि हाफ़िज़, नियाणियूं बि हाफ़िज़। अल्लाह तबारक व तआला फरमायो, इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून। मुंहिंजा भाइरो, हिन महीने में क़ुरान मजीद, रमज़ानुल मुबारक में क़ुरान मजीद नाज़िल थियो आहे। शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरान। अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद खे रमज़ान में नाज़िल करे, रमज़ान खे अल्लाह तबारक व तआला 4 चंड हणी छॾिया, रमज़ान मुबारक खे बाबरकत बणाए छॾी क़ुरान मजीद जे करे। रमज़ान, क़ुरान ॿई हिकु जे लाइ लाज़िम ऐं मलज़ूम आहिनि। रमज़ान में क़ुरान मजीद नाज़िल थियो ऐं क़ुरान मजीद जे अंदरि रमज़ान जो तज़किरो आहे। अल्लाह तबारक व तआला असांखे हीउ भलारो महीनो ॾिनो, अल्लाह तबारक व तआला असांखे भलारो किताब क़ुरान मजीद अल्लाह तबारक व तआला असांखे नसीब कयो आहे, अता कयो आहे। असां रमज़ान जो बि क़दुरु कयूं, क़ुरान जो बि क़दुरु कयूं। रमज़ान मुबारक जे मुतालिक़ हदीस क़ुदसी आहे। सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, व अन अबी हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुल्लु अमल इब्न आदम लहू इल्ला सौम फ़इन्नहु ली व अना अजज़ी बिही। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, आदम जे औलाद जो हर अमल उन जे लाइ आहे, पर रोज़ो मुंहिंजे लाइ आहे। लफ़्ज़ आहे अना अजज़ी, ॿिए रिवाज जे मुताबिक़ आहे अना उजज़ा बिही। पोइ माना थींदो, अल्लाह फरमाए थो रोज़ो मुंहिंजे लाइ आहे ऐं मां ख़ुदा ख़ुदि उनजो बदिलो आहियां। छो एॾी फज़ीलत, छो रमज़ान मुबारक खे, रोज़े खे फज़ीलत छो? उलमा बयान था कनि, इस्लाम जा 5 अरकान आहिनि, 5 रुकन आहिनि। कलमा शहादत, निमाज़, रोज़ो, हज, ज़कात, 5 रुकन। उन्हनि मां 5 रोज़ो अहिड़ो अमल आहे, रोज़ो अहिड़ो अमल आहे जंहिं अमल में रिया जो, ॾेखाव जो शुबो ई न आहे। हज में तवाफ़ आहे, हज में सफ़ा ऐं मरवा आहे, हज में इस्तिस्लाम आहे,
हजर असवद के सलाम आहे। हिकिड़ो माण्हू हज करे थो, हज जे अरकान में ॾेखारे एहराम पाए थो, निमाज़ आहे, निमाज़ जे लाइ वज़ू कई, निमाज़ में आस्तीन मथे कई, मुंहुं धोतई, हथ धोतई, पैर धोतई, अब छा पियो करे? बाबा निमाज़ जे लाइ वज़ू आहे, निमाज़ में आयो, निमाज़ में क़याम आहे, निमाज़ में रुकू आहे, निमाज़ में सुजूद आहे, सजदा आहिनि निमाज़ में। लेकिन रोज़ो अहिड़ो अमल आहे, अहिड़ो अमल आहे, रमज़ान मुबारक जे ॾींहं में, रमज़ान मुबारक में हिकिड़ो 1000 माण्हू वेठा आहिनि, ख़बर नथी पवे त इन में रोज़ेदार केरु आहे, बग़ैर रोज़ेदार केरु आहे। हा, इन करे अल्लाह तबारक व तआला फरमायो अस्सियामु ली व अना अजज़ी बिही। मुंहिंजा मोहतरम दोस्तो, वक़्त घटि आहे। ॿी रिवायत में आहे, बुखारी शरीफ़ ऐं मुस्लिम शरीफ़ जी रिवायत आहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन फिल जन्नति बाबन, इन फिल जन्नति बाबन, जन्नत जो हिकिड़ो गेट आहे, युक़ालु लहु रैयान, जंहिंखे रैयान चयो वेंदो आहे, यदखुलु मिनहु साइमून यौमल क़ियामत, जंहिं गेट मां सिर्फ़ रोज़ेदार दाख़िल थींदा। जॾहिं रोज़ेदार, हदीस में जॾहिं रोज़ेदार दाख़िल थींदा, उगले का दरवाज़ो बंदि थी वेंदो, उन मां रोज़ेदारनि खां अलावा उन गेट मां केरु ॿियो बि केरु दाख़िल थींदो, ॿियो केरु बि दाख़िल थींदो, सिर्फ़ु रोज़ेदार दाख़िल थींदा, रोज़ेदारनि खां अलावा को ॿियो माण्हू दाख़िल न थींदो। हदीस पाक में अञा अॻिते आहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं रोज़ेदार उन मां दाख़िल थी वेंदा, उहो जन्नत जो गेट, जन्नत जो दरवाज़ो बंदि कयो वेंदो। जॾहिं सभु अंदरि दाख़िल थी वेंदा, पोइ उन्हनि खे हिकिड़ो मशरूब पिलायो वेंदो, जॾहिं उहो शरबत, उहो पाणी पीअंदा, हदीस पाक जा अल्फाज़ आहिनि फलम यज़मा अबदन, पोइ उन्हनि खे वरी उञ न लॻंदी। हीउ रमज़ान मुबारक जो महीनो अल्लाह तबारक व तआला असांखे अता कयो आहे। अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद में फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम, ए ईमान वारो तव्हांजे मथां रमज़ानुल मुबारक जा रोज़ा फ़र्ज़ कया विया आहिनि, फ़र्ज़ आहिनि। सिर्फ़ु तव्हां ते न, मथां तव्हांखे रंज हुजे, मथां तव्हांखे को ॾुख हुजे, मथां तव्हांखे का परेशानी हुजे, कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम, जेके माण्हू तव्हां खां पहिरियां गुज़रिया उन्हनि ते बि मथां फ़र्ज़ु हुया। बाबा अगरि हिकिड़ी परेशानी आहे, का तकलीफ़ आहे, हिकिड़े घर में आहे त पोइ घर वारा परेशान थींदा। अगरि उहो तकलीफ़ पूरे शहर जे मथां आहे, पूरे कॉलोनी जे मथां आहे, मसलन लाइट हली वई, मिसाल जे तौरु हिकिड़ो माण्हू ॿाहिरि निकितो, ॾिठई त सिर्फ़ु मुंहिंजे घर में इहा तकलीफ़ न आहे, इहा तकलीफ़ जेका लाइट वई आहे पूरी कॉलोनी मां वई आहे, पोइ उन जे तकलीफ़ में हल्काई थींदी, उन जी परेशानी घटि थींदी। यार सिर्फ़ु न मुंहिंजे मथां न, पूरे सभिनी जे मथां आहे। अल्लाह तबारक व तआला फरमायो ईमान वारो परेशान न थियो, इहे रोज़ा सिर्फ़ु तव्हांजे मथां न, बल्कि अॻियां उम्मतूं जेके गुज़रियूं उन जे मथां बि रमज़ान मुबारक जा रोज़ा फ़र्ज़ हुया। रोज़ा रखो, छो? लअल्लकुम तत्तक़ून, ताकि तव्हां परहेज़गार थी वञो, ताकि तव्हां मुत्तक़ी थी वञो। अब माण्हू रोज़ो रखंदो आहे, पोइ माण्हू गुनाह जो को कमु कंदो आहे, जाइज़ कमु बि न कंदो आहे, जेके शरई हाजतूं आहिनि उन्हनि खे बि घणनि खे बि छॾे ॾींदो आहे। हराम त पंहिंजे जॻह ते, ॾींहं जो रोज़ो रखी, राति जो कलाक सवा कलाक तरावी पढ़ी, बाबा गुनाह थियो। फजर भी मस्जिद में, ज़ुहर भी मस्जिद में, असर भी मस्जिद में, इशा में कलाक भी मस्जिद में। अल्लाह फरमाए तो रोज़ा रखो लअल्लकुम तत्तक़ून, ताकि तव्हां परहेज़गार थी वञो। हीअ भला ॾींहं रातियूं, रमज़ान मुबारक जो रोज़ो, राति जी तरावी, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो व क़ियामु लैलिही ततव्वुअन, अल्लाह तबारक व तआला राति जे तरावी खे मुंहिंजी सुन्नत मुअक्किदा तव्हांजे मथां कई आहे, सवाब जी शइ आहे। हदीस जा अल्फाज़ आहिनि, घणा माण्हू चवनि था तरावी साबित कोन्हे, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा अल्फाज़ आहिनि। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रमज़ानुल मुबारक खां पहिरां बयानु कंदा हुया, वाइज़ कंदा हुया, सम्झाईंदा हुआ सहाबाए किराम खे, ऐं उन में रोज़े जी फज़ीलत ॿुधाईंदा हुया, ऐं उन में फरमाईंदा हुया व क़ियामु लैलिही ततव्वुअन, राति जी जेका क़याम आहे, राति जी जेका तरावी आहे, मुंहिंजी सुन्नत मुअक्कदा आहे, तव्हांजे लाइ सवाबु आहे।
मुंहिंजा मोहतरम दोस्तो, ॾींहं जो रोज़ो, राति जी तरावी ऐं आख़िरी अशरे जो इअ्तिकाफ़। अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद में फरमायो, इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र, मां तव्हांजे मथां लैलतुल क़द्र खे नाज़िल कयो आहे। वमा अदराका, ए मुखातिब, तोखे छा ख़बर छा आहे लैलतुल क़द्र? लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ि शहर, लैलतुल क़द्र जी हिकिड़ी राति 1000 महीननि खां बहितर आहे। बेहतर, खैर जो अल्फाज़ अल्लाह फरमायो आहे, लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ि शहर। हाणे हिसाब करे ॾिसूं, 1000 महीना घणा? 83-84 साल थियनि था। लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ि शहर, लैलतुल क़द्र जी हिकिड़ी राति 1000 महीननि खां बहितर आहे। तनज़्ज़लुल मलाइका, सिर्फ़ बहितर न, अॻिते ॿुधो, फरमायो तनज़्ज़लुल मलाइका, मलाइक नाज़िल थींदा आहिनि, अल्लाह जा पाक फ़रिश्ता नाज़िल थींदा आहिनि, ईंदा आहिनि। हिकु हदीस में आहे, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल मुतसहिरीन, अल्लाह तबारक व तआला ऐं अल्लाह जा फ़रिश्ता पाक मलाइक सहरी खाइण, जेके असां मानी खाईंदा आहियूं सहरी में, सुबुह जो रोज़े रखण में, फरमायो इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल मुतसहिरीन, अल्लाह तबारक व तआला सहरी खाइण वारनि जे मथां पंहिंजूं रहमतूं नाज़िल कंदा आहिनि, अल्लाह जा मलाइक बि नाज़िल कंदा आहिनि। हा, फरमायो रमज़ान जे आख़िरी अशरे में लैलतुल क़द्र जी राति में अल्लाह तबारक व तआला फरमायो, अल्लाह तबारक व तआला फ़रिश्तनि खे हुकुम ॾींदो आहे, तनज़्ज़लुल मलाइका, मलाइक नाज़िल थींदा आहिनि, फ़रिश्ता ज़मीन ते लहंदा आहिनि। ऐं फरमायो अॻिते, वरूह जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम, रूहुल अमीन, मलाइकनि जो सरदार। अल्लाह ॿिनि मलाइकनि खे त हुकुम कंदो आहे, वञो ज़मीन ते लहो, वञो ज़मीन ते ॾिसो। ऐं अल्लाह तबारक व तआला मलाइकनि जे सरदार जिब्रील अमीन खे बि ज़मीन ते लहण जो हुकुम ॾींदा आहिनि, जिब्रील तूं बि हिते न रह, तूं बि ज़मीन ते वञ। हा, केसि ताईं हूंदा आहिनि? फरमायो हिया हत्ता मतलअल फजर, सुबुह ताईं ज़मीन ते हूंदा आहिनि। सहाबा पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछा कयो, अल्लाह जा नबी, मलाइक ईंदा आहिनि, लहंदा आहिनि? पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हा मलाइक लहंदा आहिनि। हदीस में आहे, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेॾीमहिल मलाइक लहंदा आहिनि, मलाइक ॻोल्हींदा आहिनि नेक माण्हुनि खे, मस्जिदनि में वेंदा आहिनि, इबादत गुज़ारनि वटि वेंदा आहिनि। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इबादत गुज़ार माण्हुनि सां जिब्रील मलाइक वञी मुसाफ़ो कंदा आहिनि, हथ मिलाईंदा आहिनि। हदीस जा अल्फाज़ आहिनि, हदीस में आहे, मलाइक अची हथ मिलाईंदा आहिनि। साहबा अर्ज़ु कयो, अल्लाह जा नबी कीअं हथ मिलाईंदा आहिनि? असां त न ॾिसंदा आहियूं, असां हिक ॿिए सां इंसान हथ मिलाईंदा आहियूं त ख़बर पवंदो आहे, फलाणे हथ मिलायो, साईं हथ मिलायो, फलाणे हथ मिलायो। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु निशानी ॿुधाई, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पोइ उनजो दिलि रक़ीक़ थी वेंदो आहे। क़ुरान पढ़ंदे पढ़ंदे अखियुनि मां ॻोढ़ा निकिरी ईंदा आहिनि, दिलि नरम थी वेंदो आहे। इहा निशानी आहे त हिन अल्लाह जे नेक बाने सां मलाइकनि अची हथ मिलायो आहे। मुंहिंजा भाइरो, ही रातियूं, ही बाबरकत रातियूं, रहमत वारियूं रातियूं, ही राति हदीस पाक में आहे, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, असां जेॾीमहिल अखि ॿूटींदासीं क़यामत जे ॾींहुं, पोइ ही जेको महीनो आहे न, पोइ इन जे बारे में असां सोचींदासीं, असां चवंदासीं काश जे ही महीनो, ही हिकिड़ो महीनो छो आहे, पूरो साल रमज़ान हुजे। अल्लाह तबारक व तआला असां सभिनी खे रमज़ान मुबारक जी क़द्र मंज़िल जी समझ नसीब फरमाए। हज़रत मौलाना साईं नियाज़ुल्लाह साहब बि माशाअल्लाह काफ़ी बयानु कयो आहे, असां सभी थकल बि आहियूं। अल्लाह तबारक व तआला असां सभिनी खे अमल की तौफ़ीक़ नसीब फरमाए। व आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।